देख ले, सारा दूध काढ़ दिया, इब इस पै के मलाई आवेगी? लिकड़ना था माल, वो लिकड़ लिया। बेरा ना किसी सै। दे आगे खड़ी सै के? भाई रोए, रो दूं तेरे भाइयां नै। ए बेकार है, ये मेरा मुंह लग गया जाके नै। शर्म आवे थोड़ी बहुत। तो सबेर पहला गाल क्यों दे सै? परे नै खड़ी हो जा रे। के खड़ी हो जा? काढ़ दिया सारा दूध, ऊपर ऊपर की सारी मलाई लिकड़ गई। इब देखूंगी, तड़के घी क्यां में लिकड़ेगा। नाश करण पे लाग रही है हरामजादी, नाश करण पे। तो फिर तू भी समझा दे। तू समझ ले पहले। ये है ना, ये चलत्र मचाणे छोड़ दे। देख लिया कर पहले दीदियां तै कुण खड़्या और कुण ना खड़्या। बिंदोले ल्या सूं, चढ़ा दूंगा इब। चढ़ा दूंगा। ये चढ़ा देता, मेरी तो अर्थी बंद है इब। फिर न्यू कहेगी सारे काम मेरे सीम दिए। रहण दे, जा कर ले। काल है ना, काल प्रेस तै उस छोरे की पैंट फूक दी। रोटी पोण लागी, फोन आ गया तो रोटी फूक दी। तू न्यू बता दे, इस घर में किमे छोड़ेगी कि ना छोड़े, हैं? मेरा कर दिया कति दिमाग खराब, मैं हो ली कति दुखी। कति इसने न्यू कह दे अक याड़े तै लिकड़ जा, अर ना तो न्यू बता दे कुण से जन्म का बदला लेण आई है। तू रो ना, तू उसने कह सै, वा बहू तन्ने कह सै, दोनों जणी ओपरा तली होई रहो हो। अरे आराम तै भी बतला लिया करो। बासा तो वो तन्ने भी है, पर तू कहता कोन्या। वो कह्या करे ना, कोई तो कह कह अर कोई बिना कहे, अपना काम तो सारे काढ़े हैं। मैं तो न्यू सोचूं हूँ, इन बालकां का तो घर सै, किमे करेंगे वो कर लेंदे, क्यों खामखा पापड़ पेले है? मेरे गेला घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै। फालतू बकवास मैं करूँ हूँ? तो कौन करे है? बकवास तू करण लाग रही रेखा, इतनी छोटी छोटी बात घर ने बताने की क्या जरूरत थी यार? छोटी सी बात है ना, मैं भी या ए बात कहूँ थी, तेरी माँ ने घर सर पर ठा राख्या सै तड़क्यां का, दूध तो के लिकड़ गया। अरे हो ली थी, जा ली थी यार, हो ली खत्म बात, ये वो इतनी छोटी बात ने लेके और भाज्या होगा। तेरी माँ खत्म होण दे बात ने, तड़क्यां की ताने मारण लाग रही सै, दूध काढ़ दिया, नाश कर दिया, घर बसाणा ना आंदा, इतनी ना सुणी जा मेरे तै। तो यार माँ है वा, छोटी मोटी बात कह दे ना, तो तू भी नीचे खींच सके बात ने। तो हम गरीब सां, इसका मतलब न्यू कोन्या अक न्यू पीसोगे हमने तम, मन्ने तो बता दिया अपने भाई ते ही। गरीब वाली कौन सी बात होगी रेखा, तेरा मेरे गेल ब्याह हो गया तो तू और मैं एक के तो हाँ यार। तो मानदे तो कोनी तेरी माँ, तेरी माँ तो न्यू कहवे ना तन्ने म्हारे घर का नाश कर दिया, और नाश कर दिया ना तो या बात का फैसला मेरा भाई करेगा आके। तो यार देख ले इब, हैं? और कोई ना थ्याया, इब छोरा पकड़ लिया, ये काम सै इसके। करड़े काम हो गया भाई, झ्यां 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 झ्यां, सारा दिन मेरा कुकर लिकड़ेगा। कुकर लिकड़ेगा, अगली ने शांति मिला है इन कामां में। रेखा, तू इसने अपना घर नहीं मान रही, माँ का एकली का घर है यार। जल्दी चले जाओ, जल्दी। भाणजो घर पाट पूट जागा थारा, जल्दी जाओ, जाके संभालो उस चीज ने, हैंडल करो, ठीक है? जाके जल्दी जाओ। वो भाणजो वो किमे कह रही है, यो किमे कह रहा है, तेरा छोरा किमे कह रहा है, भाणजो इनकी सासू किमे कह रही है। बूढ़े ने तो किमे कहनी है ना, बूढ़ा तो अपना मस्त है। जाके संभाल बूढ़े, जाके जा, उसने संभाल के घर पाटण तै बचा ले अपना, ठीक है? वो छोरा भाणजो बिना लुगाई के हो जाएगा। हाँ। मानण दे जब मानूं ना अपना घर, या तो न्यू सोचै कि मेरा ही घर सै। मैं भी तेरी की तरियां आ रही हूँ, मैं पैदा ना हो रही आड़े। ढूंढ बसाण के लुगाई में सौ तरीके हो हैं, तेरे में एक भी कोन्या। और के अपने भाई की धौंस दिखाया करे तू, हैं? तो मेरा बुला ले। आओगा मेरा भाई ते? हाँ, बुला ले। आओगा। के एसडीएम आओगा? अरे, एसडीएम से मेरा तो। इतनी क्यों बोल रहा है? तेरा भाई आया तो आज आयो, घर पड़्या। अरे क्यों खामखा गाम ने तमाशा दिखाओ? बाबू, घणा रांड का गुलाम ना बण्या कर, अपनी रांडी ने समझा ले, के कहण लाग बाबू, चार माणस था। लखण सर इसके। चार माणस था बाबू, देख कितना बढ़िया। इसकी बहन का रांड का गुलाम, अपनी रांडी ने समझा ले, देख कितनी गंदी बोल रहा है, देख किसे संस्कार लेकर आ रही है बहन चोद। घर ने पड़वा के मानने ही मानने या छोरी चोद, घर ने पड़वा के मानेगी या होवेगी या बिना मर्द की। इसने विधवा घोषित कर दो, इसने बोलण का ही ना बेरा। दे बहन चो अपनी माँ की उम्र की तै न्यू कहा रांडी, रांडी बताओ दे बहन चो। रांडी। अपनी माँ ने कह दे रांडी। फोन मिला कर दे देंगे ये करता है, उसको कह दे रांडी, अपने छोरे ने भेज, पूरा मैटर हो गया सासू गैला, ठीक है, उससे कह दे तू ये चीज। बहन चो इस छोरे की माँ तो बहन चो रांडी कह दी तने, ए, तने शर्म आई थोड़ी बहुत? ए बेटी चोद घटिया। तमाशा करा सवेरे पहली। ना। आंदी कोन्या, क्यों? थोड़ा दूध तो लिकड़्या होगा, इसा के पट मेले उतर गई? और वो पैंट फूक दी छोरे की। हाँ, तो फिर तेरी तो जरा सी लगा अपने घर तै ल्यांती हार होगी के तू, हैं? देख, मैं कहूँ थी ना, गरीब सां। नहीं। जा दिखा या। देख। अरे इसका कदा किमी रो ल्यो। नहीं, छोरी अपने घरां जा है, अपने धणी के लत्ते ले आवे है कि ना ल्यांती? हैं? इसी भूंडी ले दे पैंट बुशर्ट घाल दे इसकी माँ रांड, इन्हें शर्म नहीं आती? माँ, ये लेण देण वाली बात ना करे। हम फिर भी किम्मे ना कहते। तो माँ, बात लेण देण की है, सारी लेण देण की है, ज्यादा ताने तेरे करती। पूंछड़ा कतरवा ले, सा लेण देण की, ले तो बात करे। ठीक है, अर तन्ने जाणा है ना, चौदा बै जा सकै, वो राह पड़्या अर वो गेट रह्या। कित्ते ना जाऊं, मेरा भाई आड़े सारा समाधान करके जावैगा। ये बात के लेके भाई की धमकी दिया करे, डरूं मैं इसके भाई से? अरे तू बड्डी के शासन है, तोप चलावैगा के इसका भाई? अरे फिर तू ही बोल बाली। ना, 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 ताई, डरण की तो बात कोना, इसका भाई बहन तोप ताप तो चलावै कोनी खरे। वो थारे घर आवैगा, चाय पाणी पीवैगा, बिस्कुटां की बहाणे गोड जागा, ठीक है। अरे फिर चालती हाण या फिर बीच में एक आधी बार थारी लैटरिन में गोला जरूर छोड़ जागा, ठीक है। या कहाणी है, ठीक है। तो थोड़ी सी समझ ताई, इसका मार दे सुसरी का मुंह पर रैपटा, गरीबी तो होगी, दे सुसरी का रैपटा मुंह पे। इतनी बकचोदी कर दिया। भाण चोद, मुंह है, रांडी बोल रहा तो बता, तेरे मुंह पर रांडी कह दे हमने। एक बात है। रह जा, ए बेटी, तू कर ले काम। छोरे का घर नहीं बसा सकती ना, मैं उसने लुगाई नहीं मान्या करती, बस बात खत्म। तू बसण दे कोन्या, ठीक है, मैं तो बसाणा चाहूँ, तू कोनी बसण दे रही। तेरा कोनी सुहाण हो रही, किसका घर बस जा, देख ले तेरी माँ रांड नहीं बे। रेखा, एक कान तै सुणै, दूसरा तै काढ दे यार। क्यों? तेरी माँ कोनी समझा जांदी तेरे पे, मेरे ते कहण लाग रहा तू। अब देख ले, ये होया करे रांड के गुलाम, क्यूकर पाछे पाछे चला गया। मैं न्यू कहूँ तू डेरा है, डेरा, डेरा है तू, घटिया है, जोरू का गुलाम है तू बहन चोद। तेरी मुंह पे न्यू कह रही है, तेरी माँ रांड ने समझा ले। रे बेटी के बाप, इसका मुंह पर रैपटा मारे ना, उस जगह पड़े है। ठीक है, रीटर वाले होनी चाहिए, इतना दम तो होना चाहिए तेरे में बहन चो। तू या बात इसकी माँ तै कह, न्यू कह तेरी माँ रांड। और देख, फिर देख तू, बहन, फिर देख तू तमाशा। साला देख, बहन, तू बात ना खड़ा खड़ा पी रहा है, रांडी तेरी माँ तै कह दे, रांड तेरी माँ तै कह दे, बहन, तो और के सुणना चाहवे तू? तन्ने बेरा रांड के होया करे? रांडी बेरा के होया करे? छोरी चोद, इका दे ना एक बहन तो घुमा के उल्टे हाथ का, हैं? हो जा इब्बे सीधी, इसने बेरा लाग जा, गरीब अर अमीर के होवे, बहन चो धोरे तक करती हांडे यार, गरीब है हम, गरीब है, बहन चो या बात किसने कह दी, गरीब है तू, हैं? लेण देण की तो बातें हो रही, बहन चो तू कहानी खुद कहेगी, बहन चो ऊंची ऊंची बोलेगी तो बहन चो सबे इतना गरीब कहेंगे, बहन चो चुपचाप रहना अपने। तो मेरी एक नहीं मानता। ओ मेरी माँ देख, हाथ जोड़ दिए मैंने तेरे आगे, 10 बज रहे हैं, इब ती रोटी तो पो के खुआई नहीं जा तेरे पे, सवेरे की फोन में लाग रही है, जाऊं मैं तो ड्यूटी पे। हाँ जा, मन्ने ठेका ना ठा राख्या, मेरे लेवा माँ की रोटी पो के खवाऊं मैं तने। हाँ तो जिस तरह रह जा ना, उस तरह रह ले रेखा। हाँ तो रह लूंगी। देख्या ही नहीं सब बेकार माणस, शर्म कोनी आंदी, इन्हें तो ढूंढ बसाणा है कोन्या, तेरा बाबू बाबू ने बसाणा ढूंढ तो। माँ, इतनी बड्डी बात कोनी, खामखा ही छोटी ही बात का बवाल बनाण लाग रहे हो तम। नाट जा तेरे बेटे ने, कड़े वो पट्ठे ने बाहण लाग रहा है। बेटी, जा आज ना गया ना हरीश, तो उस लुगाई के और पाँव हो जाएंगे, घणी दुखी लाग जाएगी मेरी बेटी ने करण। न्यू सोचेगी इसका बाप कोन्या। माँ, भाड़ा दे ल्या मन्ने। अरे भाई। अच्छा, यो तो बहन चो जाके वो तो गोली गाली चला देगा, धमकी धमकी दे देगा, गुंडे डट जा तू। क्यों बहन चो उसके घर की इज्जती सी करवाण लाग रहा है? बहन चो पिट रही है, का रैपटे खा कर रह लेगी। पहली बात तो उसका रैपटे किसी ने मारे नहीं, ठीक है? ठीक है, रैपटे किसी ने मारे नहीं। अरे तो तने बेरा होगा, थारे घर ते गई होगी वा छोरी, बहन चो, तने तो बेरा है नेचर का, किसी है, किसी नहीं। कदे तेरी गैल भी लड़ाई होगी होगी, कदे तेरी भी एक की दो लगाई होगी माँ बाप आगे, चुप रहना। भाड़ा मेरे धोरै तो कोन्या, रीना पे ले ले। मेरे धोरै कड़े गिन्नी है माँ, 10 दिन पहले भी जा रहा था तू उड़े, रोज रोज नहीं जाया करते छोरी के। मैं बताऊं, फालतू ना बोले तू, नू तो जीणे कोन देंगे, कौन सा तुक सै बता, रोज की रोज लड़ाई करने का। तो बात की है, दूध लिकड़ गया उसके ऊपर फोन कर दिया, घरां ठा के बता। तू ना जानती उसने, पूरी तारा पछीनी सै वा लुगाई। अर तने लागे सै छोटी छोटी बात ये, जै इब नी धमकाए, इब नी डांटे, जीना हराम कर देंगे उसका। मेरा तो समझाण का फर्ज था, ना मानते ना तो जा, सै बाण तेरी वा। तेरी भी किमे लागदी होगी, माड़ी मोटी कुआ मेरी भी ले लिया करे। दो कासण होंगे, खुड़क के जाया करें, न्यू थोड़ी मेरे घर के खड़े रहे हैं। तेरी मेरी कितनी बार तेरी बहू कती सही कह रही है, थारी ना होती के लड़ाई बहन चोदो, हैं, थारी ना होती के लड़ाई, नू बता। तू इसका रैपटा रुपटा मार दे या करे, घरां फोन करे, आवे इनके घर कोई, कोई ना आवे। ठीक, और तू बहन तो उसने, तू के घरां जाओगा, उनको धमकी देगा, उनकी लैटरिन में तू गोला छोड़िया होगा, जा उनके नमकीन बिस्कुट की बाण गोड़ देगा, चुगली सुनाएगा उनकी। और फिर अपनी बाण ने तू अपने घरां ले आओगा और वह बैठी रहेगी, वे दुखी रहेंगे, फिर वे आओगे, फिर वे ले जाएंगे। या सेट हो रही है थारी, ये बकचोदी है थारी। तेरी मेरी कितनी बार लड़ाई होवे बता। बेटी, अपना दूसरा मामला है और उनका दूसरा है, वो माणस और ढाल के हैं, बसाण आले कोने हुए। समझ समझ का फर्क सै पर माँ, लड़ाई तो तेरी बेटे की और मेरी भी होवे है, पर हम इसने इतनी बड़ी ना बनाते जितनी वा रेखा बना दे है। मैं बताऊं, घणी समझदारी की बात ना करे, मैं जाणू सूं मौसी ने, भली कोन्या वा। ठीक सै तो जाया फिर। तो हाँ, चले आ जाऊंगा, भाड़ा दे दे जा। भाड़ा लिया दे, जणू देंदा हो रहा मने। पर बेटा, दबण की कती जरूरत नहीं है, आच्छी आच्छी सुना के आइए। एसपी तै कोन दबूं, वो तो म्हारे आगे सौदा है केस उनका। अरे सुसरा क्या नाम का बण रह्या, पौआ जोड़ माणस है, उस लुगाई के मुंह तै मना आवै सै, ओ जाई रोया। कती ना डरती वा लुगाई किसे तै भी। वा न्यू मानै सै, सारा घर तेरी मुट्ठी में होणा चाहिए। ले। अरे 100 रुपया में के जांगा मैं? 25 रुपये लागेंगे फिर, 25 जाणगे, 25 आणगे, 50 तो बच जाएंगे, मूंगफली ले जाइए। तू वो कर, 500 का और ल्या, उनके दूध के और मारूंगा माथा में। क्यों? 500 रुपये की और या तो करवा देगा तू बहन चोद। हिसाब के चक्कर में पहले रुपये कोना बहन चोद रीना धोरै, हैं? ना तेरी माँ धोरै, ना तेरे धोरै। अर मन मानै तू बहन चोद ये जो रुपये दिए ना चुग बीन के, जो बहन चोद रुपये दिए, अर मन मानै तू इनका पौआ मार ले किते। फिर क्या होया तेरा? तू आंडा है किस डरता बहन चोद, हैं? और फिर तू अगर जगह आ गया, तू बहन चोद फिर भी तू छोरी कानी नहीं गया, फिर तेरे ये लाठी तोड़ेंगे और लाठी तेरा पूरी तोड़ेंगे बहन चोद। फिर इस बात ना नोट कर लिए तू। इन्हें 500 और दे दे, हिसाब किताब करेगा बहन चोदियो। उस जाके हिसाब की बात करिए, काम की। घटिया बात ना करिए, साले। खामखा अपनी बेइज्जती करवाई, दूधे की तो बात सै, दूधे तो लिकड़या था। न्यू नीचा नहीं दिखाया करते किसे ने। अरे बात ना खत्म करया करें, तुम दोनों तो बढ़ाण लाग रहे हो। अरे तो हिसाब से खत्म करांगे बात ने, अपनी बात ने ऊपर रखांगे जिब खत्म करांगे। क्या का हिसाब? सही बात है। 500 रुपए की और या तो करवा देगा तू। बता दे का होगा दूध के रुपये, कोई ना पूछो रुपये रुपये ने। और मैं तन्नू कहूँ, एक तीसरे दिन ना जाया कर पूंजड़ा ठाके ने, भाड़ा किराया भी लागे, फ्री में ना जानता। अरे ना, घर में बड़कै बेटी कोई ना देखदा, वो घणी परेशान ज्यां तै राखै, न्यू सोचां गरीब की बेटी सै, अर गोडियां तले दे ल्यो। और खड़े ना दिखांगे ना, जमा जीना हराम कर देंगे छोरी का। सही कहे बेटा। हाँ तो जा फेर, दूध दाध का के हो रहा है बता। तू पीसे ल्या दे। अरे ल्या दे, सुन भी लिया कर किसे की, दे के कोनी आऊं, एक बार दिखा दिखा दूंगा, उल्टे घाल लूंगा अपने। ठीक है या बात तो, उन पर पूरा असर पड़ेगा अगर रुपये लेके आ रहा सै। हम क्यों तो पतला मुत्ता सा। ए दे दे बेटी, ये 500 रुपये तो मांगा है, डर रही होगी सै तो तू। धरे तो रखे सै। उल्टे लेके दे दिए और बता दिए, कदे नाश करवा दे इनका भी। वा नीलम आई थी, हाथां के पायां के बाल पाड़े थे उसके, जब 500 रुपये दे के गई है, उल्टे लेके दे दिए। क्यों जी देण नो राग? ठीक है वे बहन चोद, गरीब हो तुम, गरीब हो। बहन चोद थारी लुगाई तो बाल पाड़ पाड़ के बहन चोद ये कमा के जोड़े यार बेचारी रीना। हैं, थम इससे ही कमाई है बहन चोद उड़ा दो, और तीसरे दिन फोन आ ले थम बहन चोद या कित तै लाओगी? हैं? छोड़ चोद किमे कमा के भी लाया कर ढेरे। बहन चोद जी रहा बहन चोद लुगाई की कमाई पे बहन चोद तू नकली। हट बहन चोद। इसतै मांगा बेचारा बहन चोद। एक की माँ है बहन चोद। क्या बहन चोद दिख रहा है? बहन चोद उसका पतला मुत्ता है। अरे अरमान का चालता ना बहन चोद, दूध का हिसाब के चक्कर में बहन चोद 500 का दिखा दिया और उसने घी के रुपया का हिसाब मांग लिया। फिर मान के चल किसी भी चीज का हिसाब मांग ले, फिर के देगा तू ते? दे देगा वो? फिर तेरे को ऑप्शन एक रहेगा, दे दिए वा। बहन चोद वो दे पीछे बहुत फर्क हो जाएगा, बूढ़ा बूढ़ा चक ले जाएगा। दे दिए। 200-400 खातर है। ए बेटी, इब कोई और आ जाएगी, उसके पाड़ दिए, फिर हो जाएंगे तेरे धोरै 500 रुपये। हाँ, वो फ्री में ना पाटते, लाना पड़े पहले पाड़न का सामान उनका। तो हाथ का काम सै, तेरा हाथ की कारीगर सै तू, पीसा तो तेरा हाथ का मैल सै बावली। दिखाने दिखाने ती मांगे है ना तने। आगे की ना बताओ, मने बेरा सै कुकर हैंडल करना उड़ जाएगा सारा अपने घर में क्यों कलेश बाड़ो सो? और छोरे जरूरत नहीं है कुछ भी लेके जान की। खुआओ ना केले और मूंगफली। हाँ रिश्तेदार, कित सै? हेलो। ड्यूटी पा लियो। ड्यूटी न छोड़ दे और मैं आण लाग रहा हूँ, घर आ जा। मैं इनको हूँ, मैं घर तो आया था, सारी सेटलमेंट कराया था, घर में हो जाया करे है। के करेगा तू आके ने? तेरे पे कोनी हो किसी प्रकार की भी कोई सेटलमेंट है। आज ती होई हो तो आगे हो है। ठीक है, मैं बैठ लिया बस में, तन्ने आणा पड़ेगा। खामखा में दुखी होगा रही सै, ज्यादा पैसे तो अपने घरां चला जा। किमी बड़ी बात कोन थी, मेरी माँ ने भी कह दी, रेखा ने भी समझा दी है, दोनों अपना बढ़िया तरीके से रहना रही, किमी बात कोन्या। ना, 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 तेरे ना की बड़ी बात कोनी होगी, म्हारे ना की तो घणी बड़ी बात सै। समझ में आई बात है? ये मारे छुट्टी लेके आना पड़ेगा। हाँ, तो फिर लिया छुट्टी। राजा रिश्तेदार बता दी बात तेरे ती, हाँ, आज तोड़े होगा इस बात का। को दुख सै तीसरे दिन ले हर छोरी ने किमे नू अनाथ मान रहे हो थाम तो, अगर इसका आगे पाछे किमे सै कोनी, थामे रहोगे इसका मतलब है। बस, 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 मैं आके बात करूँ। हाँ, आजा। बेरा नी बाड़ ने भी कौन हटा गया। नून एक बार डांगर सारे गेहूं न खा जाएंगे। की ठंड है, आ जा ने एक बार, या पकड़ा एक बार। पकड़ाऊं हूँ। देखिए, बता के टेम हो रहा, कोड बे की कही थी छोरी तो रोटियां की। उनने भी घर का काम हो गया होगा किमे, वा कुण साल की बैठी होगी घर, हाँ। फिर नू तो दिखदा होगा, खेत में जा रहे, खेत क्या की रोटी तो टाइम पै होंदी होंगी। टाइम पर तो होया ही करें। अरे मेरे तो नू नहीं समझ में आंदी, इसने राख के सुख में रहे हो। ले जवानी पैर में विधवा होगी, तै ब्याहणी भी होगी बावड़ के, अगर आए पांच ईंट धरवाओगे उसकी? तन्ने बोलूं हूँ, देख सुणता होता है, किसे दिन भाजगी ना तो सारा गाम में धू धू हो जाएगी, मुंह दिखाण जोगा नहीं रहोगा किते। ढंग तै भी बोल लिया करे, बटोड़ो मुंह में तो गोसे लिकड़े। अच्छा, मेरा मुंह में तो गोसे लिकड़े हैं, तन्ने कोन्या दिखता? अरे को ढंग का मिलेगा जब तो करांगे रिश्ता, अक न्यूए गाड़ दां किसे के। अच्छा, ढंग का कुंवारा छोरा ना मिला इब, इब तो किसे के बालक ए पालने पड़ेंगे। कुंवारे की बात कोनी आंदी, बालक भी पालनी है, इसा तो हो अक शराबी ना हो और कबाबी ना हो, सुख राख ले इन्ने। हाँ, तू तो इब देख लिए लाखां में एक हीरा ना मिले। फिर वो धका दे इन्ने किते। ढंगसर का कोई देखेगा ना, तो अगले भी घर बसाण आली ए लेवेंगे ढंगसर की। तेरी बेबे के लक्षण देख ले ना, को ढाण की रोटियां की कह के आई थी मैं, इतनी रोटी नहीं आली खेत में। और देख लिए घर का भी नू का नू पड़्या पाओगा सारा। तन्ने मेरी गेल्या आगन के फली फोड़ दी। एक टंकी कही थी वा कोठड़ा धोरै, अक उड़ै भीतर धर आइयो ने, उड़ै धरी है वा। आए। हाँ भाई। ये रोटी मैं ना ले आऊँ है। भाई, भाभी कह के आई थी, अक रोटी ले आइए खेत में। मैं तो सारा काम करके आई हूँ। हाँ, तो काम करके आई है, तो फिर रोटी वाला तो मैं कर दूँ है। भाई, तू घर आए ना था, मैं क्यूकर, भाभी कह के आई थी। का उड़ै लेण जा रहा था मैं इतनी हाण में, घर आए ना था, 2 मिनट में घर आए आऊँ है। इसी इनकी कोख ना बाजती, के कमेर कर दिए, एक यो स्प्रे मारना था। बाबू भी खेत में, भाई भी खेत में, भाभी भी खेत में, तू भी खेत में, मैं भी खेत में, घर आ रे, को बड़ के लिकड़ गया था। गेट बंद करके आ रही हूँ भाई, भाभी कह के आई थी, जा। हाँ, भाभी कह के आई थी, भाई, भाभी कह के आई थी। ये तो बोलण का लक्षण भी सीख ले। ये को ब्याहणी भी हमने, हैं? 20 काम निपटाने हैं, पर छोरी तेरा पाए घणा लिकड़ रहा है। अरे संजय। हाँ। बेटा, तेरे ताई नू कही थी अक वा चाबी ले आइए। अरे या छोरी देख, रोटी ले, तन्ने शर्म नहीं आती? तो इसने न्यू तो समझा। ओ ताऊ, क्यों इसका जी कोना, कि इसका पैर कोना, कि इसने किमे देखण का हक कोना? पहले तो नू बता। अरे मन्ने तो एक इतना लागती विधवा सै यार, तमने ब्याही भी होगी। ये तो कति नू जवान छोरी है, हैं? कति नू बहन चो, और ये बहन चो किमे फेंके जा, विधवा वा फलाना, उसका ब्याह करवा दे। मन्ने तो किते ना लागती विधवा, इसका ब्याह भी होया था किते, हैं? थम पहले जब मान के चलो, तुम ब्याह ब्यू करो ना, तो एक आधा भाई स्टोरी में ना किते पर्दा पुर्दा जरूर दिखा दिया करो। टेंट तो बहुत बड़ी चीज हो जाए, खाना पीना भी छोड़ तुम बहन चो, 10 पूरी और आलू की सब्जी और बहन चो के बोला करे, एक दो पर्दे दिखा दिया करो, बस उससे में हमारे शांति हो जाएगी। हाँ ले भाई, थमने छोरी ब्याह दिया या फिर मान के नू मजाक को नहीं आवे। थम बहन चो तो अपने धोरे तो किम्मे हो मारे जाओ, फलाना दे दिया, ढिकड़ा दे दिया, तुमने दे दिया बैंगन, ठीक है, तुम बनाओ साले पागल है, ठीक है। लग रहा था, बे, रोटी मैं ले आऊँ है, और चाबी तो उड़ै धरी थी ईंट नीचे। और तू घर का था जब? अब दिमाग ते लिकड़ गई होगी। तेरे दिमाग में बेरा नहीं के भरया रहा है। तू न्यू क्या न कर ले, उन तो रोटी दे दी और कोठड़े नीचे चाबी है, ना ईंट नीचे, हम घरां जा चाले। मेरी बात सुने, कक्खा देख लिया कर को। थारी कोई गलती कोनी मौसी, सारी गलती मेरी बाहण की। और ऊपर तै गलती कर दी हमने। नू सोच लिया ले नौकरी आला है, ब्याह द्यो। पर के बेरा था इतनी माड़ी नीत सै। आए मौसी, छोटी छोटी बातां पर लड़ो हो, कदे प्रेस के ऊपर रोला कर लियो, कदे बुहारी काढण पे, कदे थारा दूध लिकड़ जा सै, कदे थारा साग में नूण मिर्च कम हो जा सै। बस लेण दो मेरी बेबे ने। तेरी बेबे का कोई कसूर कोन्या, सारा म्हारा है। हमने न्यू सोची थी, अरे गरीब घर की आओगी अर घर बसावेगी, पर तेरी बेबे के चलत्तर है ना भाई, घर बसाण की तो छोड़, इसके तो ऊँ राखण के भी कोन्या। असली बात तो यह है कि गरीब घर की सै, इन्हें रगड़ दो। रगड़ दो। बेटा, इसी बात ना या रगड़ाई में आवे के, हैं? आंधी तू न्यू बता, तू उड़ै ठा के आ गया, तने एक बार भी न्यू सोची, और गलती मेरी बाहण की भी हो सके है। हैं, क्यों गलती जमात? गलती सै कोनी, क्यूकर मान लूं मैं, बता। हाँ। तू क्यों मानेगा? छाती पे जोर रहा है, गलती तो वो बतावेगा और वो ही मानेगा। इनके धोरे थी मैं, 20 साल ती इनके धोरे थी। नाड़ ना खाड़ ना नंगड़ा के। हाँ। बता क्यों बोलेगी? डट जा। अरे भाई, बात छेड़ दी इसकी सासू ने, बहन चो गरीब है, ये है, नंगड़ है, बहन चो। सही कह सै यो, ठीक है, कमी तेरी भाण में सै, बेटी चोद, इनमें कोना, ससुराड़िया में कमी कोना, कमी तेरी भाण में सै, ठीक है। या एक की दो लगा के उछल उछल का बोला करा, हम गरीब हाँ, हमने दाबे है, अरे कोई इसी कुछ बातें कोना बहन चो, राजी राजी काम करे, कहना माने, तो बहन चो कोई इसने किम्मे ना कहे। इब तो तू अगले का छो उठवाओगा, तेरा कोई किम्मे कहेगा नहीं के, पहले नू बता। तो इसी की सासू है या किम्मे कह देती होगी इसते। या बहन चो फिर वाहे बात है, गरीब। अरे बहन चो सन्नी देओल ने सही कही थी, ये गरीब है, इसकी माँ की समझ जाती। बालक कोनी, बालक बच्चा वाला हो रहा है तू, ठीक है। हाँ, तो तेरी भाण की कमी सै, बहन चो इसने ले जा तू। खामखा यार, अगली बार अगर जाए तू इबकी बार ने छोड़ के फैसला करके ना, अगली बार इसने बहन तो बढ़िया लट्ठा गेला तोड़ेंगे, ठीक है? फिर तेरे तै ना होना कुछ भी। तू इसने आगा हार के लास्ट में इसने ले जाएगा, ठीक है? तलाक तलूक करवा देगा तू इनके बस। ये स्टोरी है। बहन तो बकचोद। मैं नंगड़ तो थाम संभाल दे बड्डे। तुम्हारे ऊपर आस टेक रहे हो। तो किधर जा रहा है? फिर बता, खागा अपने मुंह में घाल के। देख लिया मौसा इब। अरे बेटा, मैं तन्ने तेरी बेबे ने समझा दे और हम कोन्या रोला राला करां। तुम्हारी मौसी ने समझा लेना है। समझ रही है मौसी तो। या भी समझ जाएगी। न्यू बता, मौसी के हाथे में कट्टा है। तन्ने शर्म आनी चाहिए। के दूध अर के दूध की बात है? तू ना रे, अरे गलती तो मान ल्यो, हो जाया करे गलती, सब तो हो जावे, पर अपनी गलती ना गलती मान्या करे। आ ले यार इसे। अरे तू क्यां तै आ गया? के आप तै आया सै? मन्ने बुलाया फोन करके ने। कमा के खा लेण दोगे के छोरे ने? हैं? इसके तो रगड़ रोज के रहेंगे, रोज थारे मुकदमे रहेंगे। इसने क्यों ना जीण देते तम? हम जीवां सां के ढंग तै, म्हारा घर ना काम कोनी, 30 किलोमीटर तक पां ठा के आ रह्या सूं, कदे न्यू मानदी हो। अरे इस, जो बात होगी ना, उन्हें छोड़ो यार। छोटी छोटी बातां रोज की रोज न्यू कितनी की बड्डी बना ल्यो। तन्ने लागे छोटी बात है, मौसी ने कितनी बड़ी बात बना रखी सै। 3 किलो डोके टेक रही हारा में, अर छोरी तड़न ना हो रही, कौन सा तुक सै यो? ठीक सै हरीश, हो जाए तू भी शांत। इन सब की तरफ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। आगे तेरी बेबे ने कोई किमे नहीं कर। रुक जा बेटा, तुझे माँ दुर्गा की कसम, वीडियो को ऊपर मत करना। मैं जानती हूँ कि तुम्हारे घर पर बहुत दुख है। अगर तू चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक करता है तो तेरे घर से दुख, दर्द, परेशानी ठीक हो जाएगी। लास्ट में